ये हमार चौथा की पांचवा प्रोग्राम है और बहुत अच्छा लागल कि हमनी के ई प्रोग्राम में चाचा जी बोलैनी और इतना प्यार सम्मान मिलल। और हम इहे प्यार सम्मान खातिर चाचा जी से पहले ही कहले रही कि चाचा जी हम आवे खातिर तो ये बानी, लेकिन थोड़ा सा बहुत सारी चीज़ें बिगड़ल बा। तो चाचा जी है कहनी कि ना बेटा तुम आओ, कुछ नहीं होगा, तुमको सारी जिम्मेवारी हमारी रहेगी। और बहुत ही अच्छा से हमनी के आईनी जा और बहुत ही अच्छा लागल कि प्रोग्राम मिलल। और हमनी से अभी रउआ सब जानते बन जा कि जवा कलू भी आयल बनी, लेकिन कहनी है कि हम रउआ सबसे जोड़ा पाड़ी के बानी, लेकिन ना भैया रउआ हमरा से बड़ बानी बहुत। और आंसू भैया कलू भैया के भी हम तीनों बहन की तरफ से प्रणाम बा। और बाकी बलिया के जितने भी लोग हमें देखते हैं सोशल मीडिया इंस्टाग्राम जहाँ भी, सबको हम प्रणाम करते हैं। और यही हम बस रउआ सबसे रिक्वेस्ट करब कि जौन हमार पारंपरिक बा एकरा के खूब आगे बढ़ावे के बा। और ई एगो हेमे पांडे ना गावेली, कलुओ भैया गावेलन। काहे कि एगो गाना यहाँ के गैले रहे कि हमरा राजा जी के गली या पत्ती ले सके, ई हमनी की हम माता बहन झूमर में गावत रहे। तो पारंपरिक ऐसे हेमे पांडे ना बहुत ऐसा कलाकार गावत रह। अब किस्मत लग होला जे वायरल हो जा बनू, तो वैसे ही हमार लग बढ़िया रहे, माता रानी महादेव के कृपा रहे कि हमनी के तीनों बहन वायरल हो गई नीचा। आज रउआ सबके बहुत प्यार आशीर्वाद मिलता। और एजा म्यूजिशियन टीम भी गोलू जी के बा, गोलू जी बहुत बहुत बधाई बा। और हम यही बता देता नहीं, गोलू जी के शिकायत भी बहुत रहेला हमारा से। तो चलिए ज़्यादा टाइम नहीं लेवे के और हमनी के कार्यक्रम के स्टार्ट कर जाओ। और लगातार नवरात्रि में भी हमार प्रोग्राम रहे। हम लोकेशन यूट्यूबर वाले भैया लोग बहुत बतावत रहे, हम लोकेशन जानबूझ के शेयर ना करत रहे काहे कि दिक्कत रहे कुछ। तो चलिए गला हमार खराब बा और माता रानी के ही एगो भजन से पहले हम स्टार्ट करत हनी। और देखी एक कलाकार खातिर सबसे ज्यादा इम्पोर्टेंट ओकर गायकी और ओकर गला ही रहेला। अब कोनो रीजन होला गला खराब हो जाला, वही तरीका से हमारो आज गला तनी खराब बा, कोनो गलती हुई तो हम माफी चाहब। और देखी माता के मंदिर में एक मतलब बच्चा गई बा और माता रानी से ही गुहार करता। कितने सुमिरन में आजा महतरिया हो। थोड़ा सा हम नर्वस बानी काहे कि सामने में कलू भैया बैठे बानी, यही से। और हम माफी चाहम कुछ भी गड़बड़ होई तो आ कुछ भी गलती होई तो। बाकी की आई रहुआ सबके आशीर्वाद बा। कितने सुमिरन में आजा महतरिया हो, बल का गुहार करता। कितने
कहता सूर्य बन साजबा बिगड़ल आवाजबा सूर्य बन साजबा बिगड़ल आवाजबा तोहरा कृपा से मैया जानत समाजबा तोहरा कृपा से मैया जानत समाजबा बन के आइल बानी हम त भिखरिया हो बन के आइल बानी हम त भिखरिया हो बलका गुहार करता